રાજકોટ લોકસભાના કોંગ્રેસના ઉમેદવાર પરેશભાઈ ધાનાણીએ મીડિયા સાથે વાતચીત કરતાં જણાવ્યું હતું કે લોકશાહીના પર્વમાં સૌરાષ્ટ્રના હૃદય સમાન રાજકોટવાસીઓના આશીર્વાદથી ભારતીય જનતા પાર્ટી બહુમતી તરફ આગળ વધી રહી છે ત્યારે ભારતીય જનતા પાર્ટી અને ભારતીય જનતા પાર્ટીના ઉમેદવાર બંનેને અભિનંદન આપું છું આપ સૌએ તેના સાક્ષી છો અને આ રાજકોટનું મેદાન એ સાંસદ બનવાની હરીફાઈ નથી રાજકોટની લડાઈ કોઈ વ્યક્તિથી વ્યક્તિ વિરુદ્ધની લડાઈ નથી કોઈ પાર્ટીથી પાર્ટી વિરુદ્ધની લડાઈ નથી રાજકોટનું મેદાન એ સંવિધાનને બચાવવાની સંવિધાનિક અધિકારોને આગળ ધપાવવાની અને સત્તામાં બેઠેલા લોકોના અહંકારને ઉગાડવા માટેની લડાઈ મને લાગે છે ક્યાંક સ્વાર્થ અને ભયની દીવાર વચ્ચે ગુલામ બનાવેલા ગુજરાતની અંદર સામાન્ય માણસને ધમકાવામાં ક્યાંય ભરમાવવામાં ભારતીય જનતા પાર્ટી સફળ થઈ પણ સફળતા માટે એને અભિનંદન પાઠવું છું રાજકોટ લોકસભા કોંગ્રેસના ઉમેદવાર પરેશભાઈ ધારાણીએ પોતાની હાર સ્વીકારી અને મીડિયા સમક્ષ નિવેદન આપ્યું હતું સાથે સાથે તેમણે જણાવ્યું હતું કે હંમેશા પ્રજા વચ્ચે રહીશ અને પ્રજાના પ્રશ્નોને વાંચ્યા આપવા માટે हमेशा प्रजानु आवाज दीपक राजकोट के चुनावी पर्व में भारतीय जनता पार्टी बढ़त की ओर आगे बढ़ रही है भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी और भारतीय जनता पार्टी को मैं बधाई देता हूँ ये लड़ाई किसी व्यक्ति की व्यक्ति के खिलाफ नहीं थी ये किसी पार्टी की पार्टी के खिलाफ नहीं थी राजकोट का रण मैदान ये लड़ाई देश के संविधान को बचाने की जन जन के संविधानिक अधिकारों को आगे बढ़ाने की सत्ता में बैठे लोगों के अहंकार को पिघालने की थी मुझे लग रहा है कि कहीं स्वार्थ और भय की दीवार के बीच गुजरात के लोगों को गुलाम बनाने की जो भारतीय जनता पार्टी ने साजिश की थी उसमें वो सफल हुए लोगों में मंदी महंगाई बेरोजगारी अत्याचार भ्रष्टाचार और कई समस्याओं से घिरी हुई गुजरात की सामान्य जनता उनके दिल और दिमाग के बीच फासला बढ़ाने में भारतीय जनता पार्टी कामयाब है मुझे गर्व है कई सालों से सत्ता नहीं होने के बावजूद कांग्रेस पक्ष के कार्यकर्ता इंडिया गठबंधन के कार्यकर्ताओं ने मिलजुल के लोगों की जो पीड़ा है उस उनका आवाज़ बनने की ईमानदारी से कोशिश की कांग्रेस पक्ष का आम आदमी पार्टी का कार्यकर्ता चुनाव के अंत तक डटा रहा और नतीजा आज तक भारतीय जनता पार्टी खुल के अपना जीत का दावा नहीं कर पाई तो मुझे लग रहा है कि ये जो लड़ाई थी इस लड़ाई में कांग्रेस और इंडिया गठबंधन के कार्यकर्ताओं ने ईमानदारी से भारतीय जनता पार्टी का सामना किया है और शायद नतीजे तक पहुंचने में हम कामयाब नहीं हुए हैं लेकिन राजकोट के जन जन तक पहुंचने में हम लोग कामयाब हुए हैं उनके दिल को छूने में हम कामयाब हुए हैं जन जन के आशीर्वाद को लेने में हम कामयाब हुए हैं ज़रूर कुछ कमियाँ रही होगी आने वाले दिनों में हम अपनी कमियाँ पूरी करेंगे वापस गुजरात को उनका गौरव